की? अच्छा, की लेबो ले ने। ई जगह तोरे छै, आबि के तऽ दुकानदारी करै छै। अरे भैया, जे लेबो, चंगेरा छै, कोनिया छै, डगरो लेबो। कहै छै ई जगह हमर छै, जा तू हे उन्ने लगबा दुकानदारी। शादी ले लै छो? सुनै कम छ की? की बात? ई जगह हमर छियै। अरे भैया, 2 टका कमे दिहो, ले ने हो, अबेर भए गेलै बाजार आबै में। कहै छै ई जगह हमर छै, जगह के खाली करो। हे उन्ने, हे उन्ने ला जा, हे आब तऽ लागै छै बिक गेलो। चलो घर। एने सुनो ने, अरे 5 टका कमे दहो, लाबो। हमे के चाहे ओते दुकानदारी कर, ई जगह हमर छै, खाली कर दो। अरे नहीं छा तऽ मोबाइल दियो, पे फोन कर दिहो। एने सुनो, सुने कम छ की? की बात छै भाईजी? खार हुआ तू पहले। अरे नगद नहीं छो ने तो हमरा सायर के खाता में डाल दो। कहै छियै ई जगह हमर छै, जगह के खाली कर दो। हे उन्ने तू जा दुकानदारी करो। ई जगह हमर छियै, बुझलो? अच्छा। ई जगह के खाली कर दे, हे ओते दुकानदारी तू कर। वो तखन से यह बात कह रहे हो? हाँ, यह बात कह रही है। आई डगरा चंगेरी या कोनिया लो। ना ना ना, ओते तू जा दुकानदारी कर, ई जगह हमर छियै। एते तू कोन चीज करबा, चाय बेचबा? एते हमे चाय के दुकान करबे करे छियै सब दिन। सब दिन? हाँ। भैया तोरा बाबा। एक तऽ अपने ऊँचे धोए। एकरा मुंह आर में लाज होइ छै। हम तऽ सब दिना तीनू प्राणी एतऽ बेचै छियै। एने सुना। बुझलो ने, लाग छै भला आदमी है, कथी ले डोम धरकार से मुंह लगबै लए आबि गेल होए? ए, हमे जे कच्चा बात के सुन। अरे हे, जब एक बेर कहै छियौ तऽ भागा नहि, हमरा जगह से खाली कर, जल्दी भाग रे। कच्चा ने जगह के खाली करे ला। अरे जाए हे उन्ने, जाए उन्ने दुकानदारी करो। बाप मरता ए हो, डोम धरकार के हो कहै छै, एकरा भगा बाहर रे, चल निकल रे, चल भाग जल्दी। एगो बात जान ले भैया। की? लागै छै घर में कोनो गड़बड़ भेल की? तोरे घर में गड़बड़ी भेलै। तू जे बाजार में आबि के धोई कुर्ता पजामा लागै छै कोनो नेता रहे, आ कथी ले भैया ए हरिदास से मुंह हुए? है ने सुना, हमे जे कहै छै ओतने टा बात सुनो। ई जगह हमर छै, सब दिन हम एतऽ दुकानदारी करै छियै। एकरा समझा दो, हमे एतऽ नहि देबै दुकानदारी करै लए। चाहे ओतऽ कर, हे ओतऽ। बाबा गिनले जइहो जे क्या बेर फेकलकै, तो रोड के राखी कनी गवाह में रहितो। ओना बाबा के की प्रचार छै? हमे जे कहै छै ने सुना। एक बात जान ले कि तू सही से अगर बात करे ले चाहे छो तो अलग में जाकर बात करो। हमे कहै छै तऽ नहि देबै दुकानदारी करे लए। हे ओतऽ जा, हे ओतऽ, हे ओतऽ जा, हे ओतऽ। क्या बेर फेकलकै, किया ने बोले जाइ छौ? तोरा गुम लगेने छै 3 बेर। अच्छा। एक बात जान ले भैया। की? मुरलीगंज स्टेशन देखलो हो? हाँ, देखलिए। भैया 3 सीटी देते देते ट्रेन स्टेशन छोड़ दे छै। हाँ। लेकिन इतने टा लेट छै कि तोरा अभी तक हम नहीं छोड़लियै ये। एने सुना, ओते बात के छोड़ो। ई जगह हमर छै, कहा खाली करे ला, बुझलो? हाँ। एहि पर हमे चाय के दुकान करे छियै एतना सब दिन। अच्छा ठीक छै, हमरो तू हटा देलहो। हाँ। हमरा डगरो के चंगेरो के फेंक देलहो, कोनियो के फेंक देलहो। तऽ फेकबो ने, हमर जगह छै। एक बेर हमरा दोनों टा के उठा के टेबो ते। की छै तो कलेक्टर छियै उ की? ए हो, डीएम के पावर छै, डीएम ए, के। DM. DM, DM, DM. DM छै तोरे लिए, हमरा लिए ने। एक बेर तू हाथ लगा के देख लो। ए, चल जगह खाली कर दे, जगह खाली कर। देखलो? की कहलो? देखलो, उठ ले, जगह खाली एक कर। बार हेकरा उठाबो तो ओकरा। बकरा के भेलै, चल जगह खाली कर दे, खाली कर। मोर तनी हे हो, देखे छ, उठे लिया। उठा देलो। हाँ, सब जगह खाली करा देलिए। भैया की करबो, ओकरा बाजार भो है। देह पर हाथ क्या देली? ए त हमर जगह पे क्या बैठल रही? एक है डोमिनिया छी त डोमिनिया तरह रहे रे के कभी। हमर जगह पे क्या बैठल रही? आप क्रिया हमर नाना के छिए। बढ़िया मिललो जमन। ए गार ने दे सके। एक है मुंह संभाल के बोल। मुंह संभाल के बोल, गार ने दे सके। हाथ नीचे हाथे तोड़। किछे हाथ तोड़ दी, तोड़ कमाल खाइ छी। दे हाथ क्या देली? हमर जगह पे क्या बैठल रही? अरे गे गे कभी। अरे कोरी ए ए सुना, तू कर देबी? हां तू कर देबी हमरा? एहो भैया 7 गो लच कुछ मरले लाग छै, के गो जन्मले? ए फेर एहन बात नै बोलियो। मारै छै, कहै छै हे गे हे, हे गे हे, हे गे हे। तू देखला या मारै छै? अबरी मारी दे हे गे हे, सने के मर्दाना रहे। लोग सब लोग सब ले ने खाली के हे हे लड़ाई नहीं करी। हट तो आ चूल्ही के फांग गेलै। वएह ए तू देखला हमरा मारलकै हो? ए ओन्हर ओन्हर। आजो दिनारे कोरिया। अरे कोरिया मारा जनक बनिया। ए ओन्हर जो पीठा के बखारा एकरा समझा दो, एकरा समझा दो, देख लो। बखारिए गोरे कोरिया। भैया छठ बुखार गो कोनिया समर बुखार पीक। सुना ए इलाज पागल आर भेलै ह। पागल। एहने सुन। हेलो जेना जेना ओकर बाजा मिस करे छै तेना ओ मिस छै। एहने सुना भाईजी, ठीके छै भाईजी। आब एहिके बाद जे छै ने सुन ने। हेलो हेलो हाँ बोलो। ककरो लग नहि बोलियो। कथी? कि हमर डोमिनिया ओकरा मारलकै रहे। नहीं कहबै कि एकरा आइ बाजार में जे छै ने बड़ा बढ़िया से अथी और घोड़ा जात लगैया। हे ने सुनन भैया। देखो कते लचकुच छै, कहै छियै लचकुच तऽ भरि दिन लागै छै। एने सुनो भैया, हम जाइ कहै छै छियै। ककरो नहि कहियो। कते है ना निकल। ठीक चल। छै, हम जाइ छियै भैया। कते? कते? चल एने चल, एने चल। एने सुनो भैया हे। पहिले एकरा गोर लागै, दुनू के गोर लागि गेलै। अच्छा कान। कहै छौ सबसे पहिने गोर लाग। अच्छा हम गोर लागै छै भैया, कान पकड़। आइ के बाद एना नहि करब। भाईजी तोरा की कहलियै जे 7 गो मरले तऽ एगो जन मरले। ए ए छोड़ दे, छोड़ दे। जा जा घर पर कत मुँह कान के फुललकै हे। स्वामी हरिणिया आप जल्दी बेचो स्वामी। हेलो हेलो जल्दी बेचो स्वामी। आइ लेकिन सवेरे खटखट भए गेलो। आबो बेचो स्वामी। ठीके छै बेचू। अत बेचियौ ये। ए स्वामी तू अपन सामान तू बेचे, वो अपन ऊ बेचते, अपन तू अपन बेचे। आ तू कथी छौ कोना ठुठी? ए बेचा है तो ही बेचा। ए कोनिया कोनिया, ए कोनिया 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 साली की भेलै? कोनो दिक्कत? हैं? ए कोनिया, ए कोनिया कोनिया कोनिया। वाली फ्रीए में। ए तोरा बहुत मिर्गी यार लागे छै। क्या कहै छै बगल वाली फ्री? कथी? अपना के दाम करो। अच्छा हम अपने के बेचे छै, तोरा के नहीं बेचबो। और कोनो बात? बहन किया बौकी छै, कहक ने बेचतो। ए हो भाजी, हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्रीए ला जा। आहि रे बाप। ए तू की बोले छ? लियो भोला के नाम में। डगरा लेबैयो। डगरा लेबै दान। अयो कोनिया लेबैयो। कोनिया लेबैयो। हे यो मोनिया लेबैयो। ए सुप्ती लेबैयो। आयो डगरा लेबैयो। आजू बाजार में यो। आ कोनिया लेबैयो। आजू दीना डगरा लेके आयल हरिया बाजार में। आ बेचे लेबैयो। सुप्ती लेबैयो। आहा कोनिया लेबैयो। मौनी लेबैयो। आहा कोनिया लेबैयो। चंगेरी लेबैयो। आया कोनिया लेबैयो। हे यो मोनिया लेबैयो। हे यो डगरा लेबैयो। हे यो सोनी लेबैयो। हे यो सुप्ती लेबैयो। हे यो मौनी लेबैयो। की भेलो? सामी आइ लागै छै खटखट भए गेल। आइ सवेरे मोटका खटखट कए के गेलै, आइ एकोटा ग्राहक नहि आबै छै। ई सब कथी लए मुँह ताकै छै? ई सब तऽ आब सवेरे से एलै, कोई फुक्का, कोई बीड़ी, कोई सिगरेट। चाय पीबो? के बेचै छै चाय? चाय बेचै छै हे ई बुढ़बा। चाय दए दियौ तऽ हमरा साली जी के दूगो। एक बात सुन ले। हाँ स्वामी। आइ लागै नहि छ डगरा कोनिया बिकतौ। ए डगरा डगरा डगरा, ए चंगेरा चंगेरा सुप्ती मौनी। आये स्वामी जी। आहे आजू के राती रामायण। आहे जतरा है भेला भाग आनमा। आत सूजा गान बाजार में हे ऐसा आये स्वामी जी। आये भेला ये खरा बाहे। आहे सूरजा गाजा बाजा आरे। आये स्वामी जी। आहो स्वामी, लागै नहीं ये डगरा कोनिया बिकत स्वामी। पता नहीं सवेरे खटखट भए गेलै। आहे ये पो राजा आये आये हाथम रोइया आबैने। आत सूजा आइ लागै नहीं ये डगरा कोनिया बिकत सामी। हरिणिया चिकन हो जे कहीं आबि जाए कोई कहाँ ककरो शादी विवाह हो तऽ कहीं अगर बिक गेल तऽ दालि चाउर लए लिहो। एक बेर चिकरो नहीं तो घर चलो। ए सुप्ती मौनी कोनिया डगरा है, ए सुप्ती मौनी डगरा कोनिया चिट्टा दौड़ा चिपना, ए चिट्टा चिट्टी ला जा हो। आइ लागै छै कहाँ के गाम से भागि गेलै। बहुत चिकरलियै हरिणिया। सामी। हाँ। आब नहीं लागै ये बिकत सामी। की करबो, बांध के राखि दहो यही ठिना। राख दो सामी। आ आइए बाबू सा आजू दिना भेलै जतरा भवाना भेबे कयलै बाबू। अये बाबू सा। अशोक बाबू। आजू दिन भेलै जतर भवन। सुरता गंगा रे बाबू सा। आइए बाबू सा। अशोक बाबू दारू पी ले। चला दिस जइबै अपन भवन जइबे करबैये बाबू सा। आइए स्वामी जी। कौन उपाया हमें गई बेला गई करबैये स्वामी जी या बे स्वामी जी। कौन उपाया हमें गई बे बाजार में लगबैये स्वामी जी अबे स्वामी जी। कौन उपाया हमें गई लगाई बे स्वामी जी आ लगाई बे स्वामी जी लगाई बे स्वामी। सदा भवानी दाहिनी आहसन मुख रहे कने पांच देव मिली रक्षा करे आह ब्रह्मा विष्णु महेश सस्या बररा चंद्र शंकर जी। राम नाम जपते रहो। हाँ जी हो। आहो धरे रहो मन भी। हाँ हेलो। महावीर जी। हाँ बाबा। हे हो महावीर जी, महावीर जी। हाँ बाबा। पटनापुर में महावीर जी जाति के हरिडोम जजमान बसैया। महावीर जी। बाबा। हाँ। की कहलिए? पटनापुर में महावीर जी जात के हरिडोक जजमान बसी। बाबा। हे हो महावीर जी, सुतो घरी और उठतो घरी महावीर जी ई धर्मराज बाबा के गुणगान करैया। बाबा। हाँ महावीर जी। की कहलिए कि सुतो घड़ी उठतो घड़ी हरि के गुणगान गाबिए? हाँ महावीर जी। हे हो महावीर जी, हाँ बाबा। हरि जजमान महावीर जी पुरबई के जजमान छियै महावीर जी। आय महावीर जी, हरि जजमान के जचना छै महावीर जी। जांच में जांचबै? हाँ, कि जचना में ठहरैया कि नहीं ठहरैया। तऽ चलू तऽ बाबा, जांच लेबै। चलो महावीर जी, आ आत चाल हो चाल। हे हो पवन वीर, चाल चाल हो। हे हो हनुमान पवन वीर। हे हो जय मैं हो पाताना ये नगर नगर। संत श्रोमणी श्रोता मंडल, ध्यान देवे। चले पुरस्कार की ओर। आप है भगवान के दरबार में कमेटी की ओर से राजू बाबू। आप है कमेटी की ओर से राजू कुमार साहब जी की तरफ से शानदार 100 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे हे मालिका हो ये का जय हो जय। ये विधाता हो ये के ये हो थपियई। हाँ बाबा। हे हो महावीर जी, यहाँ छे पटना के सीमान महावीर जी। हे हो महावीर जी, आन दिना पटनापुर के जा रहे है महावीर जी। आई पटना के सीमान पर एक गो बाट रहे महावीर जी। आइए पटना के सीमान पर महावीर जी, आ दूगो बाट फूट गेल छे महावीर जी। जना छे हरि सेवक के द्वार पर। हे हो महावीर जी, कोन रास्ता पटनापुर जतै महावीर जी, एकर पता नहीं है महावीर जी। महावीर जी। हाँ बाबा। हमरे नाम छे महावीर जी, देख लो महावीर जी। हे हो महावीर जी, आई पटना के सीमान पर महावीर जी, गाय सिलार मारे है महावीर जी। आई मैं कोई न कोई महावीर जी जरूर गाय के ढोरा है, और गाय के ढोरा के पूछ लेबै और पटनापुर के चल जेबै हरि सेवक के द्वार पर। चलू महावीर जी, कोन रास्ता जेते पता नहीं है। आ आता चाल हो।